अरे बुढ़ा हाँ आई को स्कूल पिला पुଳାଏ ପଳାଇଲେଣି देखिए कौन बोधे तू कह तू कौन अरे कौन हब अंकल अंकल गोटे क्वार्टर दब कौन है कटर कटर पेंसिल कटर देबे डरचु कहीं आम पैसा देने कौन मागणा नौचे अंकल कौनटा कहे अंकल अंकल गोटे बोतल कौन पप्पू बोतल नहीं था ये अरे पप्पू बोतल जाई घरे मागिबू ना मद दुकान कौन आसी पप्पू बोतल मागुଛୁ सांग मु कहूँ अंकल बियर देवे कौन कहलु तू बिला नहीं बियर दियो कोटे ट्यूशन जाइथलु ए कोचिंग आइले हो बारे बड़ बड़ कथबार्ता करछु तो बापा नंबरटा देलु मर मो बापा मारदेव चुप